ट्रक पूरा गोटे जगह पड़ जाए तो से ट्रक देख दियो स्टार्ट है उठला चलला चलची आम ट्रक देख सब गाड़ी बाहर गोटे पर आउटे पर बाहर आम से सभागटा को बाहर गला सब बाहर सभागटा को आम जाऊँ जा पहुंचल गाटा रखी साले झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती। देखो पहाड़ माने पड़िया माने छतर के देखा हो कैमरा गेम देखा हो रात शीघ्र से मुड़ बहुत जाले तो बाड़े सूरज हुआ आम फास्ट टाइम गाड़ी के चलने गाड़ी पंगे काम सात में चेंज कर पड़े यहाँ पे देख दूर अच्छी बड़बिल हम जाऊँ बड़बिल काम जाऊँ हाई हिल फुल व्यू यहाँ पे देख दूर अच्छी बड़बिल हम जाऊँ बड़बिल काम जाऊँ अर्जेंट काम पड़गला जा पड़ू देखा जाऊ कौन हो आईटा हूँ गोटे बाटर गला गोटे साना घागरा पड़ुची आउ भ्यूटा भी आम तुमको देखे देखे जाऊँ हम साना जी हम सानाघारा जीव तुम देखीदेबू ओके आसला हाँ पाखापाखि प्राय हो 2.6 किलोमीटर शिव अच्छा एक्सीलेंट बोटिंग मुहरे पे फोन टाकू आज तो नहीं निकालेंगे बोटिंग ओके ये बोटिंग का देखिए ऊपर व्यूटा हां इधर जानी रहती सनाघागरा बाटा टिकट देखो हमको देखो समस्त को देखो भीतर देखो बाहर देखो कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोना। भाई देखो से कौन जड़िया चश्मा मोर जदि चश्मा पिंधे कि भाई आम सत कथा भाई आम कम बड़बिल पलि आसलु अर्जेंट काम था गाड़ी अटकी तो आसिया बाटे साना पड़ा टिके 5 जन बोल दे पलैबा कारण तुम मान भल पाइबा आम भ्यू देखा आसु देख बोटिंग कर देख जगह जहाँ को टॉप क्लास जगह है बोटिंग सुविधा सब सुविधा टेंशन ना मजे शिव अच्छा सब बढ़िया लगुच जूम कर देख बोटिंग कर जगह बढ़िया भ्यू बढ़िया नीचे से जाएगा तो और आएगा पहाड़ देखी दियो पहाड़ ओके पहाड़ मझे भ्यूर जो मेन भ्यूटा हो जो पानी मझे जो महाकाल ठाकुर शिव जी अच्छा से बढ़िया लगुच भ्यूटा से जूम सेट कर पिलाटा सांगड़ा अच्छी से कण रे पूरा काला है इसलिए नहीं देख रहा है तो इसलिए हम यहाँ दिखा रहे हैं ठीक है। देखिए चलो जीवा ये झरना देखा आमको जिते शीघ्र भितर बाहर पड़ो क्या बड़बिल काम अच्छी गोटे अर्जेंट काम आम से गाड़ी रही है तो जिता शीघ्र बुले दे टिके पलैबा साइड को प्लानिंग थी अलग आम पलू अलग कम पलि आसलु तो देखा जाऊ कौन हो पपी देखा देखा सब टोटाल एरिया बोटिंग एरिया टोटाल एरिया रातिरे करू अबिया करनु वाटरफॉल पई हजी आइजी एटा हो पूरा फुल व्यूटा देखी दियो
पार्कटा आम सांग आम सांग राहुल एठी आइछि हां आ एटा पार्कटा एटा हम सांग वाटर से ऊपर चढ़ देखबा करछा ओके कोन जमा हम सांग बोलनी नो नो ये हम सांग नो जमा केतोले हम सांग बोलनी हला केतोले हम सांग बोलनी जी आसो तो हमें आगु देखिया का कुछ हां हमें चल चल जाऊ हाँ देखो आम राहुल मिस्टर राहुल पै आसले अबिका कुआड़े पै हम जानी पालनु किसी अबिका जस्ट आई ना पाखु हमर मिस्टर टीजीआर पप्पी इधर आ तू देखो हम व्यू देखो गछ लता हाँ ये व्यू देखो भल व्यू अछि एडी ना अछि पानी अछि पाहाड़ चढ़ियो आगे गोटे भल वाटरफल अच्छे देखा कौन डायनासोर भी अच्छी म्यूजियम छोटा म्यूजियम कि नुह से आउ स्मॉल स्मॉल लागिन्स भी अच्छी यूज डस्टबिन भी अच्छी हाँ डस्टबिन अच्छी वाटरफल देखिए चेष्टा कर पहाड़ अच्छी पत्थर अच्छी पत्थर थोड़ा सा देख लो ये भी आगे अच्छी ये बाघ करके अनैछि देखो अरे ये बाघ कहाँ से अनाथ हो तुम ये डायनासोर हाँ कौन एटा जो कह दिल आउतरे एटा पड़े डरिक तापर एटा डायनासोर देखे यार एटा डायनासोर भाई देखि देखा डायनासोर आगु जा मु कहूजी आगु जा एटा सानघागरा टॉपिक बैक कर दे पछुड़िए यारू एडी आसे उद्देश्य होची किछि लोक देखि पय आइछि जडै पय पानी किछि लोक डर किछि कहि पाउनी एटी बाघ भालू हरिण सब अछंती बिलेई सब अछंती देखिया कोन कोन अछि कि नहीं हला कोई दया करी प्रोग्राम भाग दो सा हां आउ टे बड़ा हरामी हो बेटा झरना रे देखि तो इसी वीडियो करते इसी हम फैन जने इसी होच पछटे देखि पर तो वाटरफॉल लागे अछि सब बड़ वाटरफॉल हमर एठिकार केउंझर मेन जगह एटा सानघागरा फर्स्ट जगह होची घटवा तारे सेकेंड सानघागरा देखि पर हमें कहलु सानघागरा वाटरफॉल आसी देखेबु हम आसी बॉर्डर कैमरा आसी बॉर्डर कैमरा आसी भी हमें वाटर सानघागरा पला हेते आसी देखिया पे हम तमन लोग देखिया पे आसी देखो सानघागरा जिदा तो केमिति पानी पड़ी ये बस्ती में जे पड़ियो भी और होते चांस बहुत कम तो देखे दियो तुम तो करो ले Never got me,